आप मन ला कुछ आगे बढ़ना है, कुछ करना है, तो थोड़ा से मेहनत, थोड़ा से स्ट्रगल करे बर पड़थे। ये पुची पुची। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली मैं बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज जो है अपन ब्लॉग की शुरुआत करत हूँ ना, ओला शाम किन के समय से करत हूँ, सुबह से नहीं कर पाहूँ, कार कि मोर तबीयत ह अभी भी पूरा तरीका से ठीक नहीं होए, तो मैं सुबह अउ एकदम बेकार लगत रहिस हे, तेकर कारण मैं ह ब्लॉगिंग नहीं करे हूँ। तो अभी थोड़ा सा बेटर हूँ, ठीक हवँ, है ना, मस्त हूँ आप मन के दुआ से। तो अभी मैं ह अपन संगवारी मन से गोठ बात कर लूँ करके अपन ब्लॉगिंग करे बर अभी धरे हूँ मैं ह। तो आप मन ला कुछ आवाज़ तको आत होही, है ना, काबर कि हमर घर के तरफ में वो देखो, वो पीला कलर के दिखत हे ना, वो हरे भवन। तो भवन में कुछ कार्यक्रम होवत हे, अइसे लगत हे, शायद कुछ कथा वथा, कुछ प्रोग्राम हे, अइसे लगत हे। तो वही हो, तो ओकर कारण आवाज़ भी आत होही आप मन ला, है ना। और मैं ह अभी शाम को थोड़ा सा टहले बर आहूँ, काबर कि मोला ठीक नहीं लगत हे थोड़ा, अभी गर्मी के दिन है ना, तो शाम के समय में थोड़ा बहुत ठंडा हवा चलथे, त फिर ठीक लगही, अइसे करके आहूँ। और मौसम भी चेंज हो गए हेवे। आज फिर दिखात हूँ आप मन ला, थोड़ा सा बैक कैमरा से दिखात हूँ। ये देखो, अभी मौसम चेंज हवय और अभी लगभग समय ह होवत हे 4 बजत हे, त थोड़ा बदली बदली टाइप से हेवे मौसम ह, पूरा क्लियर नहीं है। मतलब कि 4 बजे तो एकदम ज़्यादा धूप रथे, पर आज थोड़ा बदली है, शायद आंधी तूफान आही, ऐसे टाइप से कुछ लागत हेवे, और थोड़ा हवा भी चलत हे, है ना। तो फिर हम तो आ गए हैं, थोड़ा हवा पानी अपन ले लेथन, गर्मी के दिन है। और वैसे भी ना, आज जो गर्मी है वो बहुत ही ज़्यादा भी रहिस हे, आज नहीं, अब गर्मी के दिन आ गए हैं ना, तो कल 10 भी बजत हे, तभो अपन 2-3 बजत हे, तो अइसे लगथे गर्मी के देखे में हाय व्याकुल हो जाथे। और खास कर तो किचन में रहिबे तो फिर अउ हालत बेंड हो जाथे, कार कि हमार किचन में थोड़ा से बंद टाइप हवे ना, तो वही जगह गैस के जगह से खाना बनात रहिबे ना, तो फिर पूरा पसीना पसीना, एकदम गर्मी के मारे व्याकुल हो जात हूँ मैं ह तो। बोले तो चलो, अभी मैं सोचे हूँ कि यहाँ पे कुछ काम कर लेत हूँ, आ होता अइसे करके, तो का काम करत हूँ, चलो दिखात हूँ। अभी मैं ह ए जगह बैठ गया हूँ, अउ ये ले हूँ करमत्ता भाजी, पूरा झिल्ली में हवय। मम्मी ह लीस हे अभी शाम के, शायद तक अभी ये सब्जी ला बनाही करके लीस हे। अउ मोर करमत्ता भाजी ह पूरा धुल गे नीचे में सीढ़ी में। ये देखो, आप मन ला दिखाऊं करके मैं ह ए जगह टुकनी में रखे रहे हूँ, अउ पूरा भड़भड़ ले जाके नीचे में गिर गे। अब मोला पूरा ओला उठाए लगही फिर से। भाजी तोड़े ले आबे वो, भाजी तोड़े ले आबे वो, हमर गाँव के उनिहारी माँ। कैसे जी? हमर पति देव ह गाथे, भाजी तोड़े ले आबे वो, भाजी तोड़े ले आबे वो, हमर गाँव के कुटिया मा बोलथे। पता नहीं एकर गाँव कुटिया में कतना कन भाजी लगा हे अउ कते कना भाजी लगा हे, वो भी नहीं पता भैया। फिलहाल तो एकर गाँव घरे नहीं हूँ, हमर गाँव कुटिया मा भाजी तोड़े बर आबे करके बोलथे, पर ये गाना गलत गावत हे। अइसने गाथे, गलत गलत मिक्स करके गाना। आप मन लाइव में बोलथो ना कि जीजा गाना गाओ तो भैया गाना गाओ, एकरे कारण नहीं गावय। वो गाना ये ला पूरा एक मुंह से चोरो बोरो झोझो बना देथे, ओकर कारण वो गाना नहीं गावय। संगवारी हो देखो, जेला बोलथे करमत्ता भाजी, जे ह सिर्फ गर्मी के ही दिन म ही मिलथे। ऐसे तो आजकल का हे, खेती खार हो गए ना, तो खेत वेत म बोए बर धरे, मतलब पानी पलो के एला करथे। तो पहली तो ये सिर्फ गर्मी के दिन म मिले, अब तो ऐसे का चीज हो गए जे सबो 12 महीना नहीं मिले, ऐसे टाइप हो गए है ना, सब चीज ह मिलत हे आजकल तो। तो खास कर ना ये भाजी पर गर्मी के दिन में ना बहुत ही ज़्यादा मिठाथे, बहुत ही ज़्यादा अच्छा लगथे। अउ मोर पति देव ला तो ये भाजी ना तो बहुत ही ज़्यादा पसंद है। वो खाना नहीं खाए भी मन रही ना, तो वो ये भाजी ला देख के ओहा खाय ल धर डरही, ऐसे टाइप से हवय। तो मम्मी हा अभी लीस हे शाम के, तो मतलब अउ सब्जी मन तो रखात रहिस हे, पर का हे ये खाय ल धरे खाना वाना करके ना, एकरे बर ले हवे मेन में बतात हूँ। वैसे तो हमर घर में सबो झन ला पसंद हे ये भाजी, करमत्ता भाजी हा। तो एला तोड़ लेथों, है ना, काबर कि हो सके त एला शाम के ही बनही, मोला इसे लगथे, काबर कि ये सबके पसंद के भाजी हरे त। अउ मम्मी ह तो बताए नहीं है कि अभी बनाबे, शाम के बनाबे करके, पर मैं ह सोचे हूँ कि मैं ह तोड़ के एला रख दे रथों, मोरे बर सहूलियत हो जी, काबर कि अभी मोला वो टाइम मिले है तो फिर तोड़ लेथों करके, काबर कि बाद में टाइम नहीं मिले तो फिर मोर अउ कुछ काम ला रोक के फिर एला करे बर पड़थे, है ना। अउ ये जगह मस्त ठंडा ठंडा हवा तको चलत हे, तो इही जगह तोड़ देथव। घर में गर्मी तको लगत हे, कूलर वूलर चलत हे कमरा वमरा मन में, पर उमस मारथे ना थोड़ा से, उहू नेचुरली हवा, नेचुरली हवा जैसे लगथे, वैसे संगवारी हो। तो चलो फिर तोड़ लेथव, ओकर बाद फिर मिलथन, फिर से गोठ बात करबो, ठीक है। भाजी मन ह भी टूट चुके हे, ये देखो पूरा तोड़ तुड़ा के रख डले हे। ये देखो बहुत टाइम लगिस हे, जोजन पड़ जाथे इसने भाजी मन ले रबे त तोड़त ले। देखो लगभग आधा घंटा हो गया मोला तोड़त तोड़त एला। अभी टूटिस हे फाइनल जाके, और एक कचरा मन ले मैं सब रख डले हूँ। अब जाहूँ नीचे कार की दिया अगरबत्ती जलाए के समय हो गए हवे, अंधेला होवत हे धीरे धीरे करके। चलथन अब नीचे। देखो, हमर घर के मोगरा के पेड़ अभी फूले नहीं है, पता नहीं इधर ही कैसे फूलत नहीं है, ते अच्छा फूलथे, है ना। चलो नीचे जाके मिलथन फिर। ये जगह रखते हो ना। तो सब्बो संगवारी मन ला शाम के गुड इवनिंग। और त ये आ गे हे दुकान से अभी चाय पिए के लिए। आप मन मोर आवाज रोज की तरह आ गए हूँ मैं यहाँ शाम को चाय पिए बर। हाँ। और चाय ला हे मोटी हम दोनों झन के लिए, लेकिन एमा फर्क देखाहूँ आप मन ला, चाय ह कैसे हे, आप मन देखो। ये देख लो भाई, एक ठो कप में गोरा चाय है, एक ठो में करिया चाय। कैसे? कौन सा चाय काकर हरे? ये मोर चाय होही, है ना? हाँ। और ये हरे तोर चाय। हाँ। ये पुची पुची। अब मोटी खाने वाला है टोस, अब मैं खाहूँ पार्ले जी एनर्जी बूस्टर। तो दोनों जन के फरमाइश मन ना अलग-अलग हे, मतलब कि चाय ए सेती अलग-अलग हे, काबर कि हम दोनों जन के फरमाइश अलग-अलग हे। एला ब्लैक टी पसंद हे, मोला व्हाइट टी पसंद हे। तो एकरे कारण दूध वाले कुछ भी चीज पसंद नहीं है। हाँ, ये कुछ भी चीज खाबे नहीं करे दूध से रिलेटेड, जैसे पनीर के सब्जी हो गए या दूध, दही, खीर। नहीं, दही खाथों, दही खाथों, दही में ही चलथे। दही में ही चलथे। चलथे। वो खट्टा कारण खाथे, ये कैसन उहू नहीं खातिस। हाँ। तो ये दूध से रिलेटेड जो भी सामान है, तेला खाबे नहीं करे। अब का बोले? चाय भी ब्लैक पीथे। और एक ना जो आप पूछते हो ना, का लगाथो दीदी, का मतलब इतना ग्लो कैसे करथे चेहरा हा, यही कारण से जेकर चेहरा ग्लो करथे लगथे। फेयर एंड लवली लगा लगा ग्लो कर डरे। ऐसा कुछ नहीं है, हमारी स्किन शुरू से ही ऐसी है, मतलब कुछ भी पिंपल वगैरह शुरू से नहीं है हमारे चेहरा में। ऐसे और कुछ भी चीज क्लीन तो मोरो चेहरा है, मोरो में पिंपल्स विम्पल्स नहीं है, बस गर्मी के कारण थोड़ा बहुत निकल जाथे, वो तो सबके नॉर्मल सी बात है, सब में निकल जाथे। कैसे संगवारी हो? हाँ, अपन तारीफ खुदे बता देवत हे। तो रियली बात है ना भाई, देख ना। संभाल लो एकर बेचारा के ला, बतावत हे तेला। संगवारी हो, मैं रियली बोलत हूँ, मोरो चेहरा में कुछ नहीं है, बस थोड़ा बहुत निकल जाथे। और संगवारी हो, आप मन हमर तबियत के प्रति इतना चिंता जताओ कि दीदी जल्दी ठीक हो जाओ। जोर से बोल ना। आवाज थोड़ा धीरे आवत हे, एकर तबियत खराब होए के कारण बेचारी के बोलती बंद हो गए, कर थोड़ा से ना आवाज धीरे निकलत हे, एडजस्ट कर लो संगवारी हो आप मन ह। तो इतना चिंता जताओ आप मन ह, तेकर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद है। आप मन के दुआ से जल्दी ठीक हो जाओ, बस यही दुआ है, ठीक है। तो अभी ठीक लगत ना? अभी थोड़ा ठीक है मोटी है, थोड़ा सा। स्वस्थ है। थोड़ा सा। अभी पर फिर से सिलाई करूँ, फिर से गाली खाऊँ इधर से। एला तो सिलाई मत कर करके बोलता हूँ, लेकिन तब वो सिलाई करत है। वाह रे। ये एला खाया करो। नहीं, एला खाया करो। संगवारी हो, बताओ, पार्ले जी में कतना वो रहिथे? का? का? Energy, energy booster. पहली तो सीएनसी ला खावत रहे हस। अब सीएनसी से पार्ले जी में शिफ्ट हो गया। एक्चुअली में मैं, हाँ। सिर्फ घर में रहथस का? शिफ्ट हो गया हूँ पता। एक्चुअली में ना दो ही प्रकार के बिस्किट खाता हूँ मैं, हाँ, सीएनसी चाय के साथ में और पार्ले जी में। ये देखो मोटी ला। अब मोर खाए के तरीका भी अलग हे, जैसे एकर चाय बिस्किट खाए के तरीका। ए हा। दो ठो टोस्ट लेथों, ए हा। मैं ऐसे डुबाथों, ओकर बाद में पूरे निचोड़ देथों चाय ला, चाय अच्छा नहीं लगे। ए चाय में बोर के नहीं खावे, ओमा सोख के खाथे। देखो, ऐसे सोखत हे। एला ऐसे दबा के पूरी चाय निकाल देथों। ओकर बाद खाथों, फिर अच्छा लगथे मोला। अजूबा है, अलग-अलग तरीका खाए के सबके। कैसे? हमर तो भैया तरीका है कि पाँच ठो बिस्किट ला ऐसे सीधा डायरेक्ट डुबाए और खा ले। सब जगह ऐसे स्टाइल। तो रोज की तरह मैं पहुंच चुके हूँ अपन किचन में खाना बनाए के लिए। तो चलो फिर देखते हैं आज खाना में मैं का बनावत हूँ तेला। Ton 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 ton. तो आज के खाना में मैं बनावत हूँ चावल। ये देखो, अभी डब के शुरू नहीं होए हे चावल हा। और ये हरे सब्जी, तो ये हरे हमर करमत्ता भाजी जो अभी बनत हे, भुंजावत हे। ओ तरफ अभी हमर खाना ला बनन देथन, अउ अपन से थोड़ा से गोठ बात कर लेथव, है ना। तो संगवारी हो, आप मन हा कि पूछथव कि दीदी हा, मतलब कि अपन हा वीडियो बनाथव दीदी, तो फिर अपन टाइम ला कैसे मैनेज करथव, कैसे ते वीडियो बनाए बर अपन टाइम निकाल लेथस, ऐसे करके पूछथव। मतलब बहुत सारा कमेंट आथे, ऐसे कैसे टाइम निकालथस, बता ना हमन ला, ऐसे करके मैनेज कैसे करथस, तो बतावत हव। मैं हा सिर्फ सुबह उठथों, ओकर बाद में जो भी मोर काम करना रथे, जो मोर सुबह के रूटीन रथे डेली करे के, ओमन ला मैं कर लेथों। ओकर बाद में मैं हा जो मोर पास टाइम बचथे, ओमा मैं हा अपन व्लॉग करथों, जैसे कि नहा धोए के बाद, या फिर अगर मतलब कि जे दिन अगर वो सुबह के भी वीडियो बनाना है, तो ओकर लिए भी अलग से मैं हा थोड़ा से टाइम निकाल लेथों। मतलब जैसे कि कुछ रोटी बनाथस, तो काहे ओला रख दे मोबाइल ला, ओकर बाद अपन बातचीत करत रह, बन जथे हमर वीडियो ह। पर हाँ, एडिटिंग के लिए थोड़ा समय दे बर पड़थे, तो एडिटिंग के लिए मैं अक्सर हमर पति देव ला, मतलब मोर पति देव है ना, मोर मयारू जी ला मैं चुनथव, काबर कि मैं हा थोड़ा से बिजी हो जाथव काम म। जैसे कि मोर अपन बोलथो कि वीडियो भी बनाथस, मतलब कि व्लॉग वीडियो भी बनाथस, सिलाई भी करथस, शॉर्ट रील्स भी बनाथस, अउ घर के काम बूता भी करथस, तो ये सब कैसे मैनेज करथस करके पूछथव, है ना। तो फिर एडिटिंग के लिए मैं दे देथव, ताकि जो टाइम मोर पास बचथे, ओमा मैं ह सिलाई करथव, एडिटिंग ना करके। अउ संगवारी हो, अगर आप मन ला कुछ आगे बढ़ना है, कुछ करना है, तो थोड़ा से मेहनत, थोड़ा से स्ट्रगल करे बर पड़थे। बिना स्ट्रगल करे कुछ भी चीज़ प्राप्त नहीं हो, चाहे कुछ भी चीज़ हो, है ना। तो अपन, मतलब कि यूट्यूब में हो, चाहे कुछ भी चीज़ हो, सोशल मीडिया में हो, अगर आप मन ला अपन नाम चलाना है, आगे बढ़ना है, कोई मोर नाम से जाने करके सोचना है ना, तो अपन झंडा खुद ही गाड़े बर पड़थे। सही बोले ना, ये अपन भाषा में बोलत हव मैं हा, खुद ही अपन मेहनत करे बर पड़थे, तब जाके आगे बढ़ पाथन, है ना। तो ये रहे अपन के सवाल के जवाब कि मैं हा कैसे अपन टाइम ला मैनेज करथव वीडियो बनाए के लिए। तो अभी तो फिलहाल मोर खाना हा बनत हेवे, खाना बन जही, ओकर बाद फिर आप मन से मैं हा मिलहूँ। तो अब हमर खाना भी बन के तैयार हो चुके हे। और ये देखो सब्जी कतना सारा दिखत रहिस हे, अब भुंजाए के बाद में देखो कतना थोड़ा से दिखत हे, है ना। तो खाना भी तैयार हो गए हे और पापा ला खाना दे के टाइम भी हो चुके हे, मतलब कि 8:30 बज चुके हवय। तो अभी हमर पापा ला खाना देबो। तो हमर पापा के लिए मैं खाना निकाल चुके हूँ। तो एक गरम चावल हरे, जेला मैं डुबा देहूँ। तो पापा गर्मी के दिन में ऐसे डुबा के खाथे, अच्छा लगथे करके। और ये हरे करमत्ता के भाजी और गोंदली, मतलब कि प्याज, जेला काट डले हूँ। तो चलो, तो फिर पापा ला खाना दे देथन। पापा ह बैठ चुके हवय। तो संगवारी हो, खाना पीना तको हो गए हवय और मुँह कान धो के तको आ गए हूँ, कार कि अभी गर्मी थोड़ा से ज़्यादा बढ़ गए हवय ना, तेकर वजह से अपन मुँह कान धो के तको आ गए हूँ। तो आज के हमर ब्लॉग वीडियो ला बस अतने धुरिया तक रखथन। और वीडियो पसंद आ गए होही आज के, तो वीडियो ला जरूर लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो। अगर आप मन हमर चैनल में नवा आए हो, हमर वीडियो ला अतना धुरिया तक आके देखी डाले हो, तो बिल्कुल हमर चैनल ला सब्सक्राइब करके जाहू और यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला तको ऑल में सेट कर लूहू, ताकि जब मोर नवा वीडियो आही, तेकर नोटिफिकेशन आप मन के पास में पहुँच सके। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।